वेलकम बैक नाज़रीन। अचो प्रोग्राम के सिलसिले के अॻिते वधायूं। गुफ्तगू कयूं था हिन वक़्तु कराची जेका सिंध जी राजधानी आहे उन जे बारे में गुफ्तगू कयूं था। कराची केतिरे अरसे खां वठी जेको आहे मुख़्तलिफ़ हवालनि सां जंग जो मैदान बणियल रही आहे। कराची जी डेमोग्राफी, कराची जे अंदरि जेका एथनिक पॉलिटिक्स आहे उन जो जेको आहे तमामु वॾो उन इन्फ्लुएंस रहियो आहे। अॼु जेको आहे मुल्क जे हिकु मारूफ़ तजज़ीनिगार नसीर मेमन साहब जेको आहे उहो हिकिड़ो आर्टिकल लिखियो आहे सिंधी ॿोली जी हिकिड़ी अख़बार में, जंहिंमें कराची जी डेमोग्राफी जे बारे में हुन गुफ़्तगू कई आहे। उन बाबति तफ़सील वठण लाइ उन जा मुख़्तलिफ़ जेके आर्टिकल जा पहलू आहिनि या नसीर मेमन साहब जो जेको हिन हवाले सां तजियो आहे उहो मालूम करण लाइ असां राब्तो कयो आहे नसीर मेमन साहब सां। नसीर मेमन साहब, तव्हां जेको अॼु आर्टिकल लिखियो आहे उनमें कराची जे बारे में जेका तव्हां गुफ़्तगू कई आहे, पर उनमें जेको सभ खां पहिरीं ॻाल्हि आहे जंहिं ते पाकिस्तान पीपल्स पार्टी समेत समूरियूं पार्टियूं जेके आहिनि उन पंहिंजे ख़दशनि जो इज़हार कयो, जंहिंमें चयो वियो त आबादी पूरी नाहे लिखी वई, बल्कि जमायत इस्लामी ऐं मुतहदा क़ौमी मूवमेंट ऐं पंहिंजो PSP वारनि त आधी आबादी जो टर्म ॾिनो, जेका पंहिंजो 17 जी जेका आहे आदमशुमारी थी। तव्हांजे ख़्याल में इहो इन बुनियादी नुक़्ते खे तव्हां कीअं था ॾिसो, बजाए उन खां ताकी पोइ पाण तव्हांजे अंग अखरनि ते गुफ़्तगू कयूं? मुंहिंजो इहो ख़्यालु आहे त इन जे बारे में हिकिड़ा त हूंदा आहिनि स्पेक्यूलेशन्स। कुझु माण्हुनि जो ख़्यालु आहे त कराची 3 करोड़ थी वियो आहे, कुझु माण्हुनि जो ख़्यालु आहे त कराची 2.5 करोड़ आहे। इन्हनि मां कंहिं वटि बि का लॉजिकल स्टेटिस्टिकल एनालिसिस कोन्हे को, या कंहिं गूगल मैप जे थ्रू या चऊं त सिंध हुकूमत सैम्पलिंग जे थ्रू का अलॻि सां सर्वे कराई आहे जंहिंमां या इनाम। हक़ीक़त कराचीअ जे मामले में असांखे स्टेटिस्टिक्स खे ॾिसणु घुरिजे ऐं उन जे बारे में जेके स्टैंडर्ड फार्मूला आहिनि या जेको ट्रेंड आहे आबादीअ जी वाध जो, उन खे बुनियाद बनाए ऐं का लॉजिकल आर्गुमेंट ॾियणु घुरिजे। उहो हींअर ते साम्हूं न आयो आहे। पर मां हिकु घड़ीअ लाइ फर्ज़ थो करियां त जेकर असांजा 10 लख या 15 लख हींअर माण्हू घटि ॻणिया आहिनि, फर्ज़ था करियूं, त उन जो जेको इम्पैक्ट आहे एक्चुअली उहो तव्हां ईअं खणी चओ त तव्हांजो को अधु मुनो सैकड़ो वञी NFC में घटि थींदो, का हिकु अधु शायदि सीट घटि थी वञे। मिसाल तौरु मां हिकिड़े डेटा खे थो साम्हूं रखां, पर जेको उनजा ॿिया पासा जेके मुंहिंजे लाइ वधीक इम्पोर्टेंट आहिनि त हिन डेटा मुताबिक़ सिंधी ॻाल्हाईंदड़ हींअर सिंध में 60 सैकड़ो खां वधीक आहे। 20 साल खां अॻु जेका आदमगणप थी 1998 में, उन खां असांजो थोरो सैकड़ो मथे नज़र आयो। उन की का सेटिस्फेक्शन कान्हे, पर जेका तलवार टंगियल हुई असांजे मथां, जेको ख़ौफ़ हुयो त हिन आदमगणप में सिंधी ॻाल्हाईंदड़ को पंहिंजे धरतीअ ते थोराई में तब्दील थी वेंदा। ऐं मां पर्सनली अव्हांजे प्रोग्राम चवंदो रहियोसि त इहो फियर फैक्टर जेको आहे न, असांखे डिफीट करण जी ज़रूरत आहे। असां ट्रांसपेरेंट आदमगणप करायूं, सिंधी ॻाल्हाईंदड़ अददी हींअर बि अचरज में आहे। उहो हिन मां नज़र अचे थो 52 सैकड़ो आबादी सिंध जी शहरी आबादी तौरु रजिस्टर थी आहे, इहा बि मुस्बत आहे। बाक़ी मुंहिंजो ख़्यालु आहे त हाणे हुकूमत हूअं ई वक़्त खां ॿी ॻाल्हि करे छॾी आहे, पोइ बहितर हाणे हुनजी तयारी सुठे नमूने करे सॼो ॻाल्हि खे यकीनी बणाए त को बि घर को बि माण्हू गणप खां न रहिजे। कराची जे बारे में जेके तव्हां अंग अखर ॾिना आहिनि, जंहिंमें तव्हांजो चवणु इहो आहे त 20 सालनि में यानी 98 वारी आबादी ऐं जेको हाणे 17 वारी आबादी पंहिंजो आदमशुमारी जेका आहे उनमें तक़रीबन 10 सैकड़ो सिंधी पॉपुलेशन जी कराची जे अंदरि वाध थी आहे। तव्हांजे ख़्याल में इहा जेका 10 सैकड़ो वाध थी आहे उनजा मुहरिक कहिड़ा आहिनि? जी फैज़ साहब, हिकु त अञा इहे अंग अखर हतमी तौर ते सरकार वटां जारी थिया कोन्हनि। इहे हिकिड़ा मुख़्तलिफ़ मीडिया रिसोर्सिस खां साम्हूं आया आहिनि ऐं जंहिं सहाफ़ी साम्हूं आंदा हुन साम्हूं पर्सनली बि ॻाल्हायो त हीउ त तमामु क्रिटिकल डेटा आहे ऐं कहिड़ी तो वटि मतिलबु केतिरो कॉन्फिडेंस आहे त इहा डेटा ईअं ई आहे, छो त इहा डेटा ऑफिशियली ॿाहिरि न आई आहे। इन खाते जे अंदरि उहो तमामु रिलायबल आहे, डेटा बिल्कुलु इहा ई। मुंहिंजो पंहिंजो ख़्यालु आहे त शायदि इहा डेटा अंडर एस्टिमेटेड आहे। जंहिं रफ़्तार सां पुठियनि 20 सालनि में सिंधी ॻाल्हाईंदड़ सिंध जे ॿियनि ज़िलनि खां कराची ॾांहुं उन्हनि जो अचण जो जेको लाड़ो आहे, जेका तेज़ी ॾिठी अथऊं, मुंहिंजो पंहिंजो ख़्यालु आहे त शायदि इहो 17 सैकड़ो खां बि वधीक 20 ऐं 25 सैकड़ो जे विच ते किथे सिंधी ॻाल्हाईंदड़ आबादी हूंदी। ऐं ॿियो अञा हिन में उहे कच्छी ॻाल्हाईंदड़, मेमरी ॻाल्हाईंदड़, सराइकी ॻाल्हाईंदड़, बरोचकी ॻाल्हाईंदड़ शामिल न कया विया आहिनि। हीअ त प्योर सिंधी ॻाल्हाईंदड़ जे हिसाब सां वरितल आहे। मुंहिंजे नज़र में सियासी तौर ते भली लिंग्विस्टिकली ॿोली कहिड़ी थियल आहे,
उहे सभु माण्हू सिंधी आहिनि। मां त कराची जो उर्दू ॻाल्हाईंदड़ खे सिंधी थो सम्झां, छो त सिंध जो मुस्तक़िल रहवासी आहे, उहो उर्दू थो ॻाल्हाए, मादरी ज़बान उर्दू आहे, पर उहो सिंध जो जुज़ आहे। पर जेकर असां उनखे ॿोलीअ जे हवाले सां बाइफिकेशन में वञूं त जेको तव्हां लाड़े जी ॻाल्हि कई त उनजा महरक कहिड़ा आहिनि, मूंखे उनजा ॿ टे महरक नज़र अचनि था। पहिरीं ॻाल्हि मां इहा चवां त हिन पुठियां अनफॉर्चुनेटली का ऑर्गेनाइज़्ड पॉलिटिकल मूवमेंट या का ऑर्गेनाइज़्ड कैंपेन कान हली आहे। न को असांजे सिंध जी सियासी पार्टियूं जेकी कराचीअ जे वाक़िए जे बारे में तमामु घणो ॻाल्हाइनि थियूं, सिंसियरली कुझु करणु चाहींदियूं आहिनि, सची ॻाल्हि आहे त उन्हनि बि का वॾी ऑर्गेनाइज़ एफर्ट कान वरिती आहे। पर ॿ टे उनजा मूंखे कारण नज़र अचनि था। हिकिड़ो त सिंध जे ॿाहिराड़ियुनि में पुठियां 20-25 सालनि में जेको मईशत जो बुनियाद जेका ज़राअत हुई, उनखे वापारी धकु लॻो आहे। हिकिड़ो त ज़मीन ज़ाहिर आहे, विरहाई जा नसुल जीअं वधिया आहिनि त ज़मीन जी विरासत थी आहे। ॿियो पाणीअ जो जेको हर साल तव्हां हिकिड़ो घोटालो ॾिसो था, पाणी नथो महिल सां पए, ऐं मार्केट जूं फोर्सिस जा मसइला आहिनि, कमंदड़ वारनि जी सदाईंदा, उन्हनि खे अघु नथो मिले, ॿियनि बादाम नथो मिले। त ओवरऑल जेको लाड़ो सारी मईशत में आहे, उनजे बजाए माण्हू हाणे शहर जी जेका मईशत आहे कारोबार जी, शहर जी सनत जी, उन ॾांहुं लाड़ो वधाए था। उहो हिकिड़ो अहम फैक्टर जेको मूंखे लॻे थो त 80 जे ॾहाके खां पोइ पंजाब में तमामु तेज़ रफ़्तारी सां सनती तरक़ी थी आहे। उते इंफ्रास्ट्रक्चर आहे, जन शरीफ बिरादरान पंजाब जी लीडरशिप थी, त हुन सनत तवानाई ऐं मोटरवे ऐं रस्तनि ट्रांसपोर्ट वधीक ध्यानु ॾिनो आहे, ॾाढी ज़बरदस्त मदद थी आहे। उनजे पंजाब जे अंदरि रोज़गार जा मौक़ा वधिया आहिनि, पंजाब जे अंदरि ख़ुशहाली वधी आहे। जेको माण्हू पंजाब खां वॾे अंग में सिमटी थो, ख़ासि तौर ते की कराची पर कारोबार सराइकी में पॉपुलेशन हिन अरसे में जिथे सिंधी पॉपुलेशन वधी आहे, उते सराइकी पॉपुलेशन बि कराची जे अंदरि वधी आहे। त सराइकी बेल्ट जो माण्हू अॼु बि कराची ॾे अचे थो ऐं उन जे लाइ रोज़गार जो मौक़ा हिते आहिनि। यकीनन उनजो कारण इहो आहे त जेको सराइकी ॻाल्हाईंदड़ आहे, उहो पाण खे सकाफ़ती तौर बि सिंधियुनि खां वेझो थो सम्झे। पंजाब सां हुनजा पॉलिटिकल डिसएग्रीमेंट आहिनि, पंजाब जे अंदरि महसूस थो करे, उन सां डिस्क्रिमिनेशन बि थिए थी, तंहिंजे करे हू सकाफ़ती ऐं जेका रिश्ता नाता ऐं हिकिड़ी वेझराइप हुनजी सिंध सां, त उहो सिंध जे पासे अचे थो। कराची में ज़ाहिर रोज़गार घणो आहे, पर इन मां हिकिड़ी ॿी ॻाल्हि असांखे सम्झणु घुरिजे त जेकर को माण्हू अॻे मेंगोरा मां हलंदो, करक मां हलंदो हो या चित्राल मां हलंदो हो, जेको 2000 किलोमीटर परे उहे बि अची कराची में रोज़गार कंदा। ऐं हाणे जेकर मुल्तान मां, बहावलपुर मां, लया, मुज़फ़रगढ़ ऐं राजनपुर मां माण्हू अचनि था, कराची में रोज़गार करे था सघनि, त ही बाक़ी जेका सॼी सिंध आहे, जंहिंमें असांजा लखे नौजवान अॼु बि दवा था कनि त असां रोज़गार कोन्हे, उनखे सम्झणु घुरिजे त हू रोज़गार खे सिर्फ़ु सरकारी नौकिरी जे सां न ॾिसनि। रोज़गार जा हाणे अनेक ज़रिया आहिनि ऐं कराचीअ खां वॾो त रोज़गार जो को मर्कज़ ई कोन्हे। असां त ख़ुशकिस्मत आहियूं त सिंध में आहे, त असांखे हाणे नौजवान खे जेकर ॿाहिराड़ी में बजाए हिन थाणे ऐं ओताक ते जेको जुतियूं थो घसाए, वॾेरनि जे पुठियां MPS जे दरनि ते उनजे वाठनि खे ढगा खपाए पैसा थो ॾिए, ॻह खपाए पैसा थो ॾिए, त कची नौकिरी वठां, इहा ग़ुलामी छॾे। नौजवान जेको आहे हाणे नंढड़ा नंढड़ा कारोबार बि सिंध जा माण्हू पंहिंजो पंहिंजो सूबाई जेको आहे पंहिंजो दारुल हुकूमत जे अंदरि अची कनि था पिया। उनखां अलावा जेको आहे इंडस्ट्रियल मज़दूर तौरु, होटलनि जे अंदरि जेको आहे वेटर तौरु, उनखां अलावा जेको आहे ॿिया केतिरा सनती मज़दूर तौरु काफ़ी जायुनि ते हाणे, या बंगलनि जे अंदरि जेको आहे बावर्ची खां वठी ड्राइवर खां वठी ॿिया जेके जॉब्स आहिनि, उन्हनि में काफ़ी वाधारो थियो आहे। हाणे हू सरकारी नौकिरी वारी जेका माइंड सेट हुई, उनखां वधीक कराची जे अंदरि जेको माण्हू अचे थो पियो, उहो प्राइवेट सेक्टर जे इन नंढे नंढनि मज़दूरनि ते जे करे अचे थो। यकीनन इहो लाड़ो सगारो थियो आहे, ऐं मां ज़ाती तौर सम्झां थो त असांजे नौजवान खे अञा वधीक मोबिलाइज़ कयूं। अञा बि ॾिसूं था त जीअं बजट खां पोइ 4 नौकरियुनि जो ऐलान थिए थो, त वरी असांजा माण्हू उतां को न रुख कनि था। ईअं बि वाक़िया ॾिठा अथऊं त ओॾां नौकरियुनि अचण जी ॻाल्हि थी, अञा शहर मां ठही ठुकी नौकरी कंहिं इंडस्ट्रीअ जी दुकान जी छॾे ॻोठ पहुता त वॾेरे जो ताक़त ते 2 हफ़्ता लॻायूं, मन का क्लार्की मिली पए। पर इहो लाड़ो टुटे पियो, इहो सुठी ॻाल्हि आहे। असांजे नौजवान खे इहो हाणे अहसासु थियण लॻो आहे त सरकार वटि नौकरियूं न ईंदियूं, सरकारी शोबो हाणे नौकरियूं ॾेई न सघंदो। रुॻो पाकिस्तान जी ॻाल्हि कान्हे, सॼी दुनिया में हाणे प्राइवेट सेक्टर ज़ाहिर आहे उहो वधीक सगारो पियो थिए, रोज़गार जा मौक़ा उते आहिनि। नसीर मेमन साहब, कराची जी सियासत में जेको पश्तून फैक्टर आहे, उन्हनि जी सियासी रिप्रेज़ेंटेशन ख़ासि त 18 जे चूंडनि में असां जेके नतीजा आया आहिनि, उहो PTI जे प्लेटफॉर्म तां, या हींअर जो असां ॾिठोसीं त जेको आहे पीपल्स पार्टी बि जेका सीट खटी मंदोखेल जे सूरत में, कादर मंदोखेल जी सूरत में, पश्तून फैक्टर वधीक
हुनजी जेका पॉपुलेशन आहे उनखां वधीक उनजी सियासी नुमाइंदगी न थी वई आहे? ॾिसो जॾहिं का कम्युनिटी ऑर्गेनाइज्ड वे सां उते एग्ज़िस्ट कंदी न, शहरी सियासत जो मिज़ाज अलॻि आहे, उहो रुॻो अददी अक्सरियत ते नथी हले। मिसाल तौरु तव्हांखे यादि हूंदो त 1998 जे आदमगढ़ में उर्दू ॻाल्हाईंदड़ 48% हुया कराचीअ में, जेका हुनजी आबादी, ऐं उन्हनि जी घणे भाङे नुमाइंदगी जेका जेतोणीकि पीपल्स पार्टीअ में बि हुया, जमायत इस्लामी में बि, PTI में बि थोरा घणा, पर हिकिड़ी वॾी घणाई वोट जे हद ताईं MQM सां सलाड रही। 48% हुननि जी नुमाइंदगी हुजणु घुरिजे, हा, पर तव्हां ॾिठो त जेके 14 मां 14 टाउन हुननि जे हवाले आहे। उनजो सबबु डिमार्केशन बि हुई, उनजो सबबु जंहिं तरह जी पॉलिटिक्स उते कई वई। त मां ज़ाती तौर ते सम्झां न, असांजी जेके पार्टीज़ आहिनि, पॉलिटिकल पार्टी, ख़ुदि PTI खां बि मुतालबो करे सघे थो न त कराची में सिंधी ॻाल्हाईंदड़ तव्हांजा वोटर आहिनि न, उहे बि त तव्हांजा उहिदेदार आहिनि न। पीपल्स पार्टीअ खे बि इहो चई सघे थो न त रुॻो कराची जी एथनिक जेका कंपोज़िशन आहे उहो त सभिनि जो शहर थी वियो न। हाणे तव्हां हुनखे पाण सभिनि जो शहर बनायो आहे, त हुन में सिंधीअ खे तव्हां ॿाहिरि कीअं रखी सघंदो? सिंधी त ओनर आहे हिन शहर जो हिस्टोरिकली, ऐं उर्दू ॻाल्हाईंदड़ जेको विरहाङे खां पोइ हाणे हिते अची सेटल थियो आहे, उन लाइ बि हीअ ई धरतियुनि जो फ्यूचर आहे। त इहा जेका पख्तून फैक्टर जी तव्हांखे डोमिनेंस नज़र अचे थी, उहा हुनजी पॉलिटिकल स्मार्टनेस आहे। असांजी जेके पार्टीज़ नुमाइंदगी कनि थियूं सिंधी ॻाल्हाईंदड़ आबादीअ जूं, उहे उन्हनि खे घुरिजे त उहे बि त ॿियनि आबादियुनि जे इलाइक़नि मां सिंधी ॻाल्हाईंदड़ खे सीट ॾियनि, ऐं जेके सुठा सोच रखंदड़ उर्दू ॻाल्हाईंदड़, वाय नॉट, उन्हनि खे तव्हां अची लाड़काने में सीट ॾियो। हूअं भला सेनेट तव्हां ॿाहिरियों सूबनि जा त खणी अची विहारे छॾिया, जेको त टेक्निकली ग़लति आहे, कॉन्स्टिट्यूशनली ग़लति आहे, उन ते अलॻि कंहिं महिल ॻाल्हाईंदासीं, कॉन्स्टिट्यूशनली ग़लति आहे। पर मां ज़ाती तौर सम्झां थो त ईंदड़ 10-15 साल जेकर असां मुस्तक़िल मिज़ाजी सां सिंधी माण्हुनि उते कराची में अचण जो सिलसिलो जारी रखियो, ऐं ॿी ॿ अहम शयूं जेके पॉलिटिकल रिप्रेज़ेंटेशन खे वधाईंदियूं, उते जो डोमिसाइल ठारायूं, उते जो सुञाणप कार्ड ठारायूं, उते जे इलेक्टोरल लिस्ट में पाण खे रजिस्टर करायूं। जेकॾहिं इहो असां कंदासीं त असांजो वोटर तौर ते असांजो जेको रेट ऑफ पार्टिसिपेशन आहे उहो हींअर घटि आहे। असां थी सघो अंगनि में घणा हुजूं, पर पॉलिटिकल रिप्रेज़ेंटेशन असां घटि पिया कयूं। सुञाणप कार्ड ठारायूं, वोट रजिस्टर करायूं, ऑटोमेटिकली 5-10 सालनि खां पोइ तव्हां ॾिसंदो त इन्हनि ई आबादियुनि मां तव्हांखे सिंधी ॻाल्हाईंदड़ खे PTI या मुस्लिम लीग नून सीट ॾियण ते मजबूर थी। वॾी महिरबानी नसीर मेमन साहब, तव्हां असांखे जॉइन कयो। नाज़रीन, मुल्क जा सीनियर तजनिगार नसीर मेमन साहब असां सां गॾु हुआ। कराची जी जेका डेमोग्राफी आहे उन हवाले सां गुफ़्तगू कईसीं। उन सां गॾु प्रोग्राम जो वक़्तु पूरो थिए थो। पंहिंजो मेज़बान फयाज़ नाश खे इजाज़त सदाईं गॾु।